सुमरनी के रूप में दो साखियों का वर्णन, इसके बाद वही भुजरियों की लड़ाई, कीरत सागर का मैदान। दो ज्ञानी लड़कियां थीं, वो सैर करने के लिए निकली। उन्होंने देखा कि वृक्ष में आग लगी है, उसी में पक्षी बैठे हैं। वो चेतावनी देने लगी पक्षियों को। क्या कह रही हैं कि आग लगी है वृक्ष मा, आग लगी है वृक्ष मा, जले जात हैं पाव। रे पंछी क्यों जल रहे, या पंख है तुम्हारे पास। पक्षियों ने जवाब दिया कि यही वृक्ष के फल भखे और इसी मा ढाँके अंग, और धर्म हमारो यही कहत है जलन इसी के संगे। जे बुंदेलखंड की पावन भूमि को नमन करते हुए कवियों ने वर्णन किया है कि चित्रकूट ओरछा, उन्नाव तीर्थ कालिंजर, पन्ना खजुराहो जहाँ की कीर्ति झुके झूमी है। चंपत राय छत्रसाल, लाला हरदौल हाव भाव चित्त चूमी है। अमर आनंदनी, असुर निकंदनी, अरे बंदनी तो विश्व में बुंदेलखंड भूमि है। तो आलस को अब त्यागो वीरो, कदम कदम में बढ़ना है। आलस को अब त्यागो वीरो, कदम कदम में बढ़ना है। और दुश्मन जब ललकार उठे तो फिर भारत को लड़ना है। भारत माँ के वीर सपूतों, आज कसौटी होना है। और कौन निकलता तामा पीतल, कौन निकलता सोना है। शिव दधीच से राजा हो गए, हरिश्चंद्र से महादानी। दे दीना धन धाम सभी और बेच दई प्यारी रानी। इन वीरों के आदर्शों पर हम सबको अब चलना है। और शायद कोई ललकार उठे तो फिर भारत को लड़ना है। सुमरन करके मैं गुरु अपने का, और देवता सुमर के महोबा क्यार, और सुमर के पानी गढ़ महोबे को, कर साखा गावत हौं सूर मन क्यारो। और बाएं भुजा मा भैरव आए जा, दहिने मा बैठा बली हनुमान। मैं साखी सूर मन के गावत हौं, भुज मा छाया करे हनुमान। अब सुमर भवानी मा मैहर वाली, मनिया देवता महोबा क्यार। और देवी चंद्रिका का सुमरत हौं, जिनकी छाया बसे परमाल। ओ पारथ के सारथी, तुमको बारंबार प्रणाम। औ आल्हा का गायन करूं सो तुम्हरे हाथ लगाम। अब माता पुत्र अकेले प कहूँ जनमै ना जनमै, एक कूख दोय भाई। और समर भूम के अब लड़वे का चाहिए, एक कूख दोय भाई। अब एक जूझ जाए रण खेतन मा त दूसर ब्याण गहाए तरवार। भैया बसइए अब द्वारे मा, औ वाखां दइए छाया बनवाए। औ वहाँ सवहाँ जो दीना बर जाए, तो बैरी झांक झांक भग जाए। अब गाँव कजलिया मा गढ़ महोबा का, या त्योहार महोबा क्यार। औ पबनी गावत हौं सर कीरत के, तो जहाँ ब्रह्मा का झरोह मैदान। हाँ, ये 501 रुपए का पुरस्कार परम सम्माननीय हमारे सांसद जी के भतीजे भूपेंद्र भैया राजपूत जी द्वारा प्रदान हो रहा। मैं भैया का बहुत बहुत आभारी हूँ। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। जिस समय 1 लाख सेना लाखन के और आहला के 20,000 असवार, इतना दल लैके वा देवै वालो हरा रा रा कनौज से देत है कूच करवायो। तो भारी लश्कर प बयाना का दल का मिलन वारंपार। अब खर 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 पर भागें, अर अर खर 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 पर अब रथ दौड़ें तो रब्बा चलें पवन की चाल। छम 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 या बाजे पैजनी, अब झांझन के होत झनकार। बल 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 पकड़ सांडिया। अरा रा रा, बल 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 पकड़ सांडिया रे, डंडा हनत मूड़ मा जाए। गड़ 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 पे हाथी न्यागे या घोड़ा चाले गिरंदी चाल। रातौ धावे पयार दिन धावे त कहूँ बीचौ ना करे मुकाम। बहुरी चबैनन में अब दिन काटे। या बहुरी चबैनन में अब दिन काटे त कहूँ कहूँ डारे भांवरे खाए। अब मारू बाजत ही बयाना के तो धरती का शेष नाग थर्राए। अब दोह के मछरी या डांड़े सरक गए, तो यो बाम्बी का सरक गए सांप। औ ईंटा फूट के पगट ही होए गए या गट्टी फूटे चार होए जाए। अब वो छारे बोलानी पे आसमान मा या रब गए ते धुंध मा छाए। तो घोड़ा दाबे छतरी आवे, वहाँ तारीफ करी ना जाए। तो कहूँ कुदौती, कहूँ जमौती, कहूँ कहूँ मोर चाल मा जाए। और हिरन चाल मा दाबे आवे, छतरी जाए महोबा क्या। तो सब दल से पाछे ऊदल बहादुर। आहा, काहे से नाव सुने से पृथ्वीराज का, कन्है राय का और चौड़ा का, कौनो गाड़ू लौटे कनौ जय जाए, दाबे बछेड़ा का चलवा आवत है। दाबे बछेड़ा का चलवा आवत है, या शंका करे काल के नाय। दाबे बछेड़ा का चलवा आवत है, नाहर जौन महोबा क्या रव बाग ठांस दे परबंदी के। औ बाग ठांस दे परबंदी के तो कल्ला मौर एक होए जाए। औ बागे उठा दे जो कहूँ ऊपर का, घोड़ा बाए साथ उड़ जाए। अब बोले बछेड़ा, अब बोले बछेड़ा पे आधे सरग मारे, मानो जैसे बाज मड़राए। अब कारी बदरिया के अब दोबचा माय अम्मर पंख देत फैलाए। का छब बरनो मैं राम घोड़ा के त मुहि तारीफ करी ना जाए। आहा हा हा, वर्णन किया कविचंद ने, कैसा था घोड़ा ऊदल का कि काले पग तन लाल हैं और ठाड़ी सुम में निशान, और यही बेंदुला बाज के चंद्र कवि पहचान। चंद्र कवि पहचान बेंदुला नाचत आवे, और पंखा नहीं लखाए समर मा जंग मचावे। बरदाई इम शपथ कर, का कौन सूर संभर धनी जो इस वीर के सन्मुख लड़। तब वह बेंदला का राम चढ़वैया रे दाबे आवे रांग कौ घाड़। अरा रा रा, दाबे बेंदुला का चलो आवत है, लाला देश राज का लाल। तो ऊदल मंजिल करके गढ़ कनवज से, और सिरसागढ़ पहुँचो जाए। एक जाम सिरसा रहो और मल्ल खान लओ संग, और 4000 असवार लै जो निज रण रहत उमंग। अलगारन आर्यो चले 3 दिन और रात, और मेलो कटक पुरैनिया सो तत्ते मत की बात। सब दल रहो पुरैनिया, भयो युद्ध का चाव, और जोगी बन बन के चले 1700 उमराव। 1300 उजबक चले, और 200 गाजर बाल, और 200 चले चंदेल भट्ट हरा रा रा, जोगी बन बन के सरदार। छुरी कटारी ढाल सब है, और कट बांधी कृपान, और ऊपर डारी गुदरी सो कूच कियो बलवान। और दोई ठा वाहन साथ मा, एक तो भूरी हथिनिया लखराना के, दूसर घोड़ा बेंदुला बना पर क्यार, लाली लाली या झूले डार दई। लाली लाली या झूले डार दई, एकदम भगवा पर दिखाए। तो तबला बाजे अब चाचा का या एकतारा डरैया क्या। अब बाजे जोड़ी लखराना के, बंसी फूंक चलो उदराय। और फूंक बांसुरी देवै वालो, वाह मा उठे छत्तीसौ राव। और राग रागनी का गावत है छलिया देव कुंवर को लाल। वह रस्ता दाबे चलो आवत है महोबा का, कलहा देश राज का लाल। मध्य दोपहरी के विषय मा रमना पहुँचे जाए, और कर मुजरा परमाल का चढ़ पर्वत पर जाए। अरे देखेउ दल चौहान का और सागर की अनमान, और घेरे महोबा का रहै सो बज्जत घोर निशान। अब आल्हा बिनती करे और सुन कनवज के रान, और सोध लेन महोबा नगर सो पर्वत करन मिलान। करिया पाठे की अब जागा मा। अररररररर, करिया पाठे की अब जागा मा तो चिमटा गड़ गए महात्मन क्यार। यहाँ तो महात्मा भेष मा ऊदल और पाठी मा डार दे मिलान। वह रमना केरी अब जागा मा दंद को शब्द बेद चौहान। चंद बरदाई से कहा है कि आज बड़े बड़े असगुन होथे महोबा मा। आज डग डग तंबुआ मोर डोलत है, अररर चटकत है बांस रावती क्यार। तो आगे मा मोखा या जानो परत है कि आएगा बंस बना पर क्यार। चंद बरदाई ने दीन्हो जवाब, महाराज, आगम भर नहीं जान पराता। वाई आएगा बेंदुला का चढ़वैया, डांड़ो दावगा बना पर राव। अब पग पग धरती भारू पर जाए, खेता खाड़ कौन ले जाए। अब तो दिल्ली अनीरे लागे, फिरवा लाख कोस हुई जाए। वा ऐसा दायज चुकाए देवे वालो, हरा रा रा दिल्ली लो ढो मास ना जायो। यहाँ तो पृथ्वीराज दंद के तमुआ मा, वहाँ लाखन के सुनिए बयान। तो ऐसे लाखन अव्वाला था बेटा दसराज के लाल। लाखन कहा ऊदल से, शाह सिला पर बैठ के अहला से पूछत लाखन रान। और सोध मिले ना नगर का कारण परत न जान। कि भागे परमाल नृप की हिय मानी हार। और नंद निशान ना बज्जही ना सामंत हंकार। तब बोलो बेंदला कौ चढ़वैया, औ लाखन से दे जवाब। अरे क्यों भागे परमाल नृप, क्यों भागे परमाल नृप, जगनक जल्हन सूर, और ब्रह्मजित को आद दे रहा है लोह भरपूर। अब अहला इम उच्चर सुन लखन सी बीर, और रज रखें परमाल के, हरा रा रा महोबा मा एक एक रणधीरो। जब लाखन ने दीन्हो जवाब कि ऊदल, तुम रोजो बताओ करत तो कन्नौज मा कि मोसे मनिया देवता सन्मुख रोज बताए, तो मनिया देव के आज दर्शन कराए दे। अ मोखा दिखाए दे हिरिया बरैन, रानी मलहना का किला घुमाए दे। औ आपन 10 पुरवा ल्याओ तै दिखाए, बाग लखारा मोखा घुमाए दे। अब मोहे घुमवाए दे गिरतुआ ताल, फिर ताला कीरत की जागा मा तो अम्मा झोर बजे तरवार। तो बोलो बेंदला को चढ़वैया, औ लाखन से दे जवाब कि ऐसे चलवे जो महोबा का तुरतै भाग जाए चौहान। तब भेष बदल के ऊदल बहादुर, पांच मूर्ति बैरागिन की वस पाठे मा होती तैयार। कौन कौन? लाखन, ऊदल, चाचा डिरिया और धनुआ तेली कनौजी क्यार। तो धनुआ तेली और लाला तमोली दहने भुजा कनौजी क्यार। तो वैसा वैसा वा तेली ना घानी पेड़ शहर मा खाए। तो लाखन हट जा जो मोहरा से, धनुआ तिल भर चाव ना खाए। तो पांच मूर्ति बैरागिन की औ पाठे मा भई तैयार। छुरी कटारी ढाल सब और कट बांधी कृपान, और ऊपर डारी गुदरी सो कूचे करो बलवान। तो तबला बाजत है सैयद का या एकतारा डेरैया क्यार, और जोड़ी बाजे लखराना के बंसी फूंक चलो उदराय। अब फूंक बांसुरी देवे वालो वह मा उठे छत्तीसौ राग। और राग रागनी का गावत है कलहा देशराज का लाल। और रस्ता दावे चलो आवत है नाहर जौन महोबा क्यार। तो तो थोड़ी ध्यार के ले अरसा मा पूछा जुम को किरतुआ क्यार। और ताला किरतुआ के पूछा मा ड्यूटी लगी चौड़िया क्यार। तो निगाह बदल गई अब चौड़ा के, और बाबन मा परी निगाह। तो धर ललकारो है चौड़ान, रे बाबा सावधान के काम, या नाकाबंदी गढ़ महोबा के। तो नाकाबंदी गढ़ महोबे का मेलो है शब्द वेद चौहान। अब बजे तो धारा अब ताला मा पता न लगे लंगोटियन क्यार। तो वीर बेंदुला को चढ़वैया नाहर जौन महोबा क्यार। तो वैसे चाचा से बोलत है वो काशी के गरु नवाब। या मारू बाजा थी दुश्मन के मोरे रह रह प्राण घबराए। तनी के मन से आज्ञा दे दे या छू जाए कब्जा के तरवार। तो बजे भगवती मोर ताला मा त दोई मा एक आँख रह जाए। तो पकड़ी गुदरी अब चाचान, रे मान जा दसराज के लाल। तै कोयला उपिहा जो ताला मा तो सबला बनो बिगड़ जाए काम। पहले लाखन का महोबा घुमाए ल्याओ, और फिर ताला मा होए घमसान। तो बात बनाई पे अब चाचा नहीं, और चौड़ा से देत है जवाब। का मतलब है हम तेगा से तो हम तो भीख मांग के खान, और भीख मांग के पजो कढ़ जैबे तो तकबे और भूप का द्वार। तो चौड़ा बोलत है वा मौके मा कि बाबा सुन ल्या बात हमार, या भीख का देवैया अरे कोऊ ना महोबा मा, या घेरा डारे है धनी चौहानो। तो चाचा बोलत है वा मौके मा तो बस चौड़ा से देत है जवाब। या हम तो बाबा पर बड़ी दूर के या भिक्षा मांगे मांग के खान। और भीख मांग के पजो कढ़ जैबे तो तकबे और भूप का द्वार। अरा रा रा रा, तबला बाजत है सैयद चाचा के, या एकतारा डेरैया क्यार, जोड़ी बाजत ही लखराना के। जोड़ी बाजत ही लखराना के तो बंसी बाजी बनापर क्यार। अरा रा रा, गान सुने से बैरागन का मोहित परगा चौड़िया राव, तो आज्ञा दे दई है चौड़ा ने, चढ़ गए पार किरतुआ क्यार। तो निगाह बदल गए अब नाहर के, फिर ताला मा परी निगाह। जो जलम जोगन की बाणी पड़े न तो चौड़ा हाथी दे है लाय। तो भभके नाहर अब ताला मा, जो बाबी मा भभक रो सांप। या फारे गुदरिया ऊधल डारे कि म्यान से खेंच लेऊं तरवार, तो तेगा बाजे अब ताला मा। तेगा बाजे अब ताला मा तो बाजे घूम घूम तरवार। रूम रूम मा तेगा बिण जा, बिण जा हाड़ हाड़ तरवार। या जेका बैरी सुख मा सोवे तो ओके जीवन का धिरकार। या रोम रोम मा तेगा बिण जाए, बिण जाए हाड़ हाड़ तरवार। चा चोय चोय मांस गिरे बंधना मा, पै ना डारो लौट के पाँव। या मोरे नाहर की बारन मा ई चारन ने बना लई पाल। चाचा नीके मन से आज्ञा दे दे, या छू जाए कब्जा के तरवार। अब बजे भगवती अब ताला मा, दोई मा एक आंख रह जाए। तो जितने आए हैं गढ़ दिल्ली से, तो वहीं पे न घाव एक ना जाए। मैं मारे मारे तरवारन के बीघन मांस देऊं फैलाए। मैं एक और टर जाऊं चाचा जो ताला से, हाँ रा रा रा, को कुतिया से लए हैं अवतारे। तो पकड़े गुदरिया सैयद चाचा और मुंह का दाबे डेरैया राव। तैं चर्चा महोबा के अब चालिस ना, जिभिया का दाबे रहत उदराय। तन को जंसर चौड़ा पाए जाए कि कनवज से आएगा बना पड़राव। तो पता चौड़िया का हरा रा रा महोबा मा लागे ना, अरे ना बर्मा का होए घमसानो। तो जस जस महोबा का दावत जात है, बाया मा दबत जात है उदराय। तो जैसे बया हाथी न्यांगे उइसे नेंग चलो उदराय। अब परछाड़ दई सर कीरत के बस्ती है लो महोबा क्यार। तो बोलो बेंदला कौ चढ़वैया, यो लाखन से दे जवाब। दादा देख तो दुर्गत मोर महोबा के, रामन परे महोबा गाँव, यहाँ सावन कजलिया को गावे। और सावन कजलिया को गावे ना, ना पवनी के करे त्योहार। और परोसा कला गढ़ महोबा मा है दुख नींद रजा परमाल। तो बोलो बेंदला कौ चढ़वैया, फिर लाखन से दे जवाब। रे कड़ुअल पानी मोर महोबा का, यहाँ नर नार करे तरवार। और निकरे मेहरिया जो भैरे का, कम्मर दो बांधे तरवार। और नगर महोबा की जागा मा तो सातों जात करे तरवार। और डोंगर दउआ गढ़ महोबा का तो जेके मार न झेली जाए। और भारा बनिया गढ़ महोबे का तो दोनों हाथ करे तरवार। और थोड़ी धार के अवस्था मा और बाग लखारा की जागा मा बम बम बोल बना पड़राव। और टाक फाटक फुल बगिया का भीतर बिन गो लात लगाए। मैं का झवर न हुआ बगिया के कुछ तारीफ करी ना जाए। क्यारन क्यारन कलमी आम, सेव संतरा और बादाम। लगो नाशपाती का कोड़, लटक रहे काजू अखरोट। जहाँ दूर दूर मा लगे खजूर, झूम रहे किशमिश अंगूर। जहाँ शाखा मा शाखा अरझानी, सर से लता रही अरझाए, अब तने बितान बेल बेलन की। अब तने बितान बेल बेलन के, बेली रही वृक्ष मा छाय। और घूमत बगिया का चलो आवत छोटो दसराज कौ लाल। अब का झवर न हुआ बगिया के, मुँह तारीफ करी ना जाए। चंपा चमेली चंद्र चांदनी सी फूल रही, चंपा चमेली चंद्र चांदनी सी फूल रही, झूल रही बेली तर तर से अरझानी है। केतकी केवड़ा कदम कनेर सुभग सैंगन सो सैंधन सरस्यानो है। मोहर सिली मेहंदी गुल मेहंदी लगी भांते भांत। हाँ, देखे सुमन पात पात, हरा रा रा या भौंरा भुलान्यो है। तो लाखन राणा, हरा रा रा गढ़ कनौज का, इंदो टोरत है फूल चमेली क्यार। तो निगाह बदल गई अम मालिन के, अब बाबन मा परी निगाह। तो धर ललकारो है मालिन ने, बाबा सावधान के काम। और फूल चमेली का तनको छुइए तो मुख मा बैंड़ देऊं तरवार। तो लाखन बोले हुआ मौके मा रिस्या बा दसराज के लाल। देख तो गेर के पृथ्वीराज घेरा डारे है। ठीक आ बताओ करत तू ते कन्नौज मा कि कड़ुअल पानी है महुआ का, उहाँ नर नार करे तरवार। गेर के तो पृथ्वीराज घेरा डाले है महोबा मा, और तऊ पे मालिन आज कहत है, हरा रा रा बाबा मुख मा बैंड़ देऊं तरवारो। जब वैसी रैया ले तोर महोबा के तो काहे न राज करे परमाल। अब वैसी रैया ले तैने छोड़ के या रोटी काटी हमारे द्वार, तैं बीर बेंदुला के चढ़वैया। तैं बीर बेंदुला के चढ़वैया, तैं बहरूपी बना पर रहो। जब ऐसी रैयत है तोर महोबा के, तो काहे ना राज करे परमाल। और फिर मालिन से लागो बतान कि मालिन, क्या महोबा में बहुत महंगे फूल बिकते हैं? जब मालिन ने दीन्हो जवाब, महाराज, फूल महंगे तो नहीं बिकते हैं, मगर इस फूल का कारण है, इस फूल का कारण है महाराज। 4-5 दिना से पहले तुसका फोरो बेल ने और दूसरे दिना पात रहे हरियाय। आज तीसरा दिन है महाराज, हालू बौड़ी लागी है अबे फूल की। ओ बाबा परमहंस महाराज, तो फूल चमेली का तुम टोरा ना, और चाह सबरी बगिया डारा उजार। काहे से महाराज, या फूल चमेली का सूंघे बालो भौंरा उड़ गा महोबा क्यार, बीर बेंदुला कौ चढ़वैया। बीर बेंदुला कौ चढ़वैया, या हीरा कढ़ गा बना पर रहा, अब निकर बहादुर गा महोबा से। और निकर बहादुर पे गा महोबा से, त कनवज मा जाए बसो उदराय। जौने दिना से निकर गा बेंदुला का चढ़वैया, तो रखाए हों फूल केतकी क्यार। अब जौने दिना आई है देवै वालो, हरा रा टोर फूल केतकी क्यारो। तो बोले लाखन बवा मौके मा ले, मर जा दसराज के लाल। अब तोरी याद मा आज मरत ही मलिनिया, और तैं बाबा बनो फिरत हा उदराय। नामो बता दे रे, नामो बता दे रे, तैं ऊदल का बता दे नाम। नाव बतइहा न कहूँ ऊतल का, तो मैं लाखन का बतावत हूँ ना। और जो लड़े का डरात होत, त पाठे मा बैठो रहत दिन रात। अकेले लाखन अड़ जै ताला मा, मोहरा मारे बादशाह क्यार। हुईं भूरी हथिनिया बठिया बने, तो ब्याझा बने कनौजी राव। जहाँ सौ सौ भाला के घानी पर जाए, लाखन न डारे लौट के पाँव। चाहे चोई चोई मात गिरे बदनामा, उठ उठ रुंड करे तरवार। मैं मुझ धौरा का बद डारों, छू जाए पार किरतुआ क्यार। लाखन बोले बहना से, ऊदल से लगो बतान। तैं नाव बता दे, नाव बता दे रे, तैं ऊदल का बता दे नाव। और नाव बतइहा ना ऊदल का, तो लाखन का बताऊं नाव। तो भुजा पकड़ गा लखराना का, तो भुजा पकड़ गो लखराना का बेटा दसराज को लाल। अब नहीं दादा, पानी द्याखें का आओ हत महोबा का, और द्याखें का ब्रह्मा के तरवार। तो तेगा बाजे ना ताला मा, और ना बर्मा का होए घमसान। तब फिर ऊदल मालिन से लागो बतान कि अब हम कन्नौज से आए हवन, द्वारो मांग के कनौजी क्यार। लाखन ऊदल दोनों बताते कि सावन दिखबे महोबा क्यार। तो दुआ फकीरन के यहाँ तो लाग जे, पवनी हो जे महोबा क्यार। अरा रा रा, जब नाव निकारो सावन का, तो मालन ने छाड़ दई डंकार। ओ महाराज, अरे सावन कजलिया जो कहूँ द्याखें का होती, ओ बाबा परमहंस महाराज, तो जब न आए तुम जोगी बाबा, जब महुए मा कायम रहा उदराज। और देखते कजलिया तुम गढ़ महोबे के, या देखते सावन महोबा क्यार, इंदो देखते सलोना या गढ़ महोबा का। और देखते सलोना पे गढ़ महोबे के, तो पवनी देखते किरतुआ ताल। तो ऊदल ने कहा कि इम साल कुछ नहीं होगा महोबा में। जब मालन ने दीन्हो जवाब महाराज, 1.25 लाख से चढ़ो है पिथौरा, और दिल्ली का शब्द वेद चौहान। एक अकेले ब्रह्मा कुंवर पे उबरी है 1.25 लाख तरवार। तो रैयत मारी जै महोबा के, ओ बाबा परमहंस महाराज, बाजे दुधारा चारों कनई से, ओ आमा झोर चले तरवार। और दो दो कजलिया के बदले मा, या दोय दोय भाला मिली है इनाम। खून और माटी का चाला माचे, ताला कीरत बाली बधान। साल सावन सुनात गए हैं महाराज, आसों के सावन मा मरण सुनई है। हरा रा रा ब्रह्मा कुंवर का, हरे रैयत जूझे जे महोबा क्यारो। तब लाखन बोलत है वही मौके मा रे, ऊदल सुन तो खोल के कान। शाबाश ऊदल, सच्ची है प्रीत बहादुर तोर। देख तो कैसी रैयत अब रोवत ही, ले ले नाव बहादुर क्यार। आगे का बढ़ो लाखन और मालन से देत है जवाब। मालिन, ऐसे वैसे हम बाबा ना, और हम बाबा हन बुरी बलाय। और दुआ फकीरन के यहाँ लागे पवनी होय महोबा के आय। तो बोध बाध कहत है मालिन का वहाँ से देत कूच करवाय। अब खोरन खोरन मा टहलत है नाहर जौन महोबा के आर। अब मनिया देवता की मढ़िया का ऊदल हुई का चलो संहार। अब मनिया देवता की मढ़िया मा जुम को छटा महात्मन के आर। हाँ, ये 101 रुपए का पुरस्कार माननीय सम्माननीय हमारे रमेश भैया समाजवादी पार्टी के कमलपुरा वाले, समाजवादी पार्टी के कट्टर नेता, वरिष्ठ नेता, उनकी ओर से 101 रुपया प्रदान हो रहा। और 101 रुपए का पुरस्कार माननीय हमारे देव सिंह मुखिया रजपुरा वालों की ओर से प्रदान हो रहे, मैं उनका बहुत बहुत आभारी हूँ। मनिया देवता की मढ़िया मा जुम का थे छटा महात्मन के आर। अरा रा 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 रा, तीन महात्मा तो अंदर चले गए मंदिर के। कौन कौन? लाखन ऊदल और धनुआ तेली कनौजी के आर। और चाचा डिरिया पहरे मा लागे हैं। हाँ, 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 चाचा डिरिया दोनों बहादुर पहरे मा लागे हैं। तो वीर बेंदुला को चढ़वैया पूजा ठानी बना पर रहा। तो पूजत पूजत तब मंदिर मा जब नाहर के सुना बयान, और आभा देवता के ग्वाले नन दर्शन दे तब महाराज। अब वीर कनौजी लाखन राना ताना मारो कनौजी राव। तो लाखन बोले हुआ मौके मा रे बेटा दसराज के लाल। और तो ऊदल तोर सब बात सत्य रहा है। पया झूठ बताओ करत तो कन्नौज मा कि मोसे सन्मुख देव बताए। तो वीर बेंदुला को चढ़वैया वाजर मरो बना पर रहा। अब झिल्ली खोल दई देगा कह नाहर जौन महोबा के आर। अब वैसे देवता से बोलत है, देवता सुन ले खोल के कान। या दीपराज डिरिया ने छाड़ो, जब पूजा से प्रसन्न नहीं होता है देवता, तो राग रागनी से प्रसन्न हो जाते हैं। तो रा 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 दीपराज डिरिया ने छाड़ो, मंदिर का दिया उठो बहरा। तो सबरे नगर मा भावज यारो, दिल्ली का चौक उठो चौहान। तो चंद्र कवि से अस बोलत है और राजा ने दिया जवाब। या कैसा उजेला दिखाई देत है? चंद्र कवि ने दीन्हो जवाब, महाराज, आगे माखा जानो परत है, आगे माखा जानो परत है कि कनवज से आएगा बना पर राव। अब मनिया देवता की अब मढ़िया मा, आरा रा रा या दीहट जलगा बहादुर के आर। तो आएगा बेंदुला को चढ़वैया, आएगो दसराज को लाल। तो शंका बैठ गई है पृथ्वीराज का, जब नौकर से लगो बतान। तो भूरा भूरा कह के यो ललकार, अरे भूरा सावधान के काम। हेलो, और ये 501 रुपए का पुरस्कार परम सम्माननीय हमारे भूपेंद्र भैया, सांसद जी के भतीजे हैं, उनकी ओर से 501 रुपए का पुरस्कार प्रदान हो रहा है। हम भैया के बहुत बहुत आभारी हैं, बहुत बहुत साधुवाद। भूरा मुगल पृथ्वीराज का और भारी सम्मान पिथौरा के आर। तो हुक्म फेर दो बादशाह ने, भूरा सावधान के काम। मनिया देवता के मंदिर मा जबर ड्यूटी देओ लगाए। वो हाथी अब भूरा ने, अब मंदिर का चलो सौहाय। और गड़ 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 हाथी न्या गए, हाथी चले के रंधी चाल। मनिया देवता के मंदिर मा नाहन जबर दई ललकार। तो धर ललकारो है भूरा ने रे बाबा सावधान के काम। अब पूजा करिहा जो देवता का तो सबला बनो बिगड़ जाए काम। नाकाबंदी गढ़ महोबा के मेलो शब्द वेद चौहान। तो कान भनकू दल के पर गए और भूरा को शब्द सुनाए। तो वैसे डिरिया का ललकात है, द्वारी बंद डिरैया राव। अरे कुछ तो इनाम दे देते भूरा को, और जो बेमुख ना जावे महोबा मार। हा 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 हा, डिरिया दानो या मर्दानो जो मरवे का नहीं डराए। तो सुमर के भगवती मैहर के मनिया देवता के चरण मनाए, बल भर चमीटा मार दो हाथी के मस्तक मा। अरा रा रा, हाथी बैठ गा बहादुर क्याल, तो वैसे भागो है मढ़िया से जैसे भगे लिदरिहा च्वार। तो डिरिया बोले वा मौके मा, बेटा सुन ले बना पर रहो। तैं देवता पूजे गढ़ महोबे के, देवता पूज दे तैने महोबा के, अब मैंने हाथी पूज दो बहादुर क्यार। हा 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 हा, वही समैया वही अवसर मा और देवता प्रकट हुआ तत्काल। जान गा देवता मन मा कि आए गा बेंदोला को चढ़वैया नाहर जौन महोबा क्यार। मूरत हती पाषाण के, सो चली गई पाताल। ऊदल केरे कारणे प्रगट हुआ तत्काल। दर्शन दे दे पै अब देवता ने। अरा रा रा, दर्शन दे दे पै अब देवता ने, तो चरणन मा गिर गा बना पर राव। चरण छुए ऊदल ने, और दोनों हाथ जोड़ भा ठाड़, महाराज, आज आगम बताए दे, मोखा महोबा मा हर केखी बेये होए तरवारो। हा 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 हा। अब हवालत है मनिया देव के, अरे शाबाश दसराज के लाल, ताला किरतुआ के बंधना मा, तोरी विजय होए तरवार। ये आशीर्वाद दिया मनिया देव ने, फिर लाखन ने दीन्हो जवाब। शाबाश ऊदल, जब सन्मुख देव बतात है, त तोखा कौन परी परवाह? जिनके सदा सहायक केशव, उनके जीवन का कौन अंदेशो? लाखन की सूरों में गणना थी। कैसा था वीर लाखन? लाखन भूपन मा एक सुंदर, रूप छटा लख काम लजावे। अरे लाखन की गिनती दल में और लाखन में तरवार चलावे। लाखन सूर हने क्षण मा, लख ताय भगे रिपु प्राण बचावे। ऐसा महान बलवान लाखन, लाखन में तरवार चलावे। तो मित्र न देखा दूसर यारो, जैसे लाखन राणा है। तो मित्र न देखा दूसर यारो, जैसे लाखन राणा है। अब मित्र के पीछे राज छोड़ दो, बड़ा सूर मर्दाना है। खून न खौले जिस योद्धा का, खून नहीं वो पानी है। और वहला सुन के जोश बढ़े न तो वो बेकार जवानी है। अब मनिया देवता के अरा रा मंदिर से या डगरत है छटा महात्मन क्या रे। अब मनिया देवता की मढ़िया से डगरो देव कुंवर को लाल। अब थोड़ी ध्यार के ले अरसा मा बस्ती है लो चंदेला क्यार। तो बोले बेंदा काले चढ़वैया वो दादा मिंत्र कनौजी राजेंद्र, देख तो दुर्गत मोर महोबा के। अब देखे तो दुर्गत जब मोर महोबा के, तो रोहमन पारे महोबा गाँव। या सावन कजलिया पे कोऊ गावे ना। अब सावन कजलिया पे कोऊ गावे ना, त ना पवनी के निकारे ना। अब परो सांकड़ा गढ़ महोबा मा कोऊ नर नारी सेज ना जाए, और बिछिया सुहागन के बाजे ना। अब बिछिया सुहागन के यहाँ बाजे ना, तो कहमन सेज धरे ना पाँव। जा गौवा ने गोबर कयो भख डारो, त घोड़ा लौट लीद का खाए। आहा, दुर्दशा देख तो दादा मोर महोबा के, ये विपदा मोसे दिखी ना जाए। तो जौने गुरजा का लाखन हारत है, तो ऊदल से देत है जवाब कि अरे बेंदला के चढ़वैया नाहर सुन ले बना बर्रा। मोजन महल जुमक आए रानी मलहना के, और या खाते तो भेद बताओ। तो बोलो बेंदला को चढ़वैया लखराना से दे जवाब। या रैयत प्रजा गढ़ महोबे के, और रैयत आए महोबा क्यार। तो हिरिया बरियन की ड्यूढ़ी का तो जुमको छटा महात्मन क्यार। ठाड़ो संतरी दरवाजे मा तो नंगी हाथ लहे तरवार। तो निगाह बदल गए ती नौकर के, बैरागन मा परी निगाह। तो ललकारो है नौकर ने रे बाबा सावधान के काम। यहाँ चढ़ो पिथौरा दिल्ली वालो तो लइके 1.25 लाख तरवार। अब पाँव बढ़ैया जो आगे का तो मुरवा से बोंग देव पाँव। तो लाखन पछलो है पाछे का, अब पछलो पाछे का अब तलन सीरा। तो वीर बेंदला को चढ़वैया आगे बढ़ो बना बर्रा। तो वैसे नौकर का समझावे कि बेटा सावधान के काम। क्या मतलब है हमें पृथ्वीराज से और क्या मतलब हमें महोबा से? हम तो बाबा बड़ी दूर के, अब भिक्षा मांग मांग के खान, और नामी कजलिया सुनी थी गढ़ महोबा के, तो हम पाठे मा डारे हन मिलान। और डांके लगाए देते हैं हिरिया का कि दर्शन कर जाए महात्मन क्यार, और दर्शन कर ले जो महापुरुषन के त कटरा भूखो अमर कर जान। मोहिनी मंत्र छाड़ो बघूदल ने, और डिरिया मुँह से छाड़त है अगन के झार। हा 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 हा, आगी उगली डिरिया बहादुर ने, अब पढ़ पढ़ जादू चाचा मारत है, तब मोहित पर गा संतरी आज। तो बातें मान के बैरागन के नौकर देत है कूच करवा। तो सीढ़ियन सीढ़ियन पर चढ़ ऊपर गा, धर धर नेत नेत मा पाँव। जहाँ कुश की आसनी मा बैठी हिरिया, और डारे ती गऊ-मुखी मा हाथ, और माला फेरती राम नाम का, और सुरता करे ती बहादुर क्यार। अरे बेंदुला के चढ़वैया, देवे वाले लला उदराय। आज खोटी कजलिया होत ही महोबा के, और दावे करे है धनी चौहान। दोनों मुट्ठन मा जहर दबाए बैठी थी। जिस दिन से करी थी चढ़ाई पृथ्वीराज ने, तो मरण मंत्र जपत ती महोबा मा, मरण मंत्र जपत ती महोबा मा, माला डारत ती दिना है और रात, कि जब दावे करे पिथौरागढ़ महोबा मा, अरे रे रे, ओ सावन लूटे महोबा क्यार, तो जिंदा पिथौरा अरे रे रे, कोऊ का पावे ना, अरे सब कोऊ जहर खाए मर जाए वो। उसी समय में नौकर पहुंचो और हिरिया से हाथ जोड़ के कहा कि मालकिन, पांच मूर्ति बैरागन की और ठाड़ी तोरे गढ़ी के द्वार, और दर्शन कर लेत महापुरुषन के त कटरा तोरे अमर कर जाए।